वेलकम ब्याक टु माई न्यू भिडियो साथीहरू। आज मसँग फेरि पनि खानेकुराको धेरै छ, आज धेरै खानेकुरा चाउमिन छ, चारवटा आलु चप, मोमो, स्याबाले, ड्रमस्टिक, सेक सबै कुरा छ। अनि मसँग कल्लु छ, कल्याण एक कल्याण कल्याण छ। यही हो, आज चाहिँ एकदमै फन टाइपको गेम खेलौँ भनेको कल्याणसँग। अनि मेबी कल्याणले राम्रो गर्छ होला भनेर आज चाहिँ हामीले रक पेपर सिजरै खेल्न आँटेको, तर हिन्दी ओन्ली। अब से हम हिंदी में बात करते हैं। अब तो मालूम है वीडियो, अब तो मालूम है। वीडियो शुरू होने से पहले क्या करना है होगा? लाइक सब्सक्राइब कीजिए, घंटी दबा दीजिए, कमेंट भी कीजिए। दर्द होना चाहिए घंटी दबाने के बाद। हम रॉक पेपर, तुम्हें तो पता है कि किससे खेलना है। मुझे मालूम है, मैं प्रिपेयर्ड हूँ। ओके चलो स्टार्ट करें। हम क्या कहना है? रॉक पेपर सीजर ही कहना है ना। रॉक पेपर सीजर शूट, रॉक पेपर सीजर शूट। ओ जीत गए मैम को लेके छोड़ा। चलो भाई कुछ ना, आज हम प्रिपेयर्ड है। वन बाइट में फिनिश कर दिया बेन। भाई सॉरी। रॉक पेपर सीजर शूट, रॉक पेपर शूट। ठीक है, वीडियो इतना चलता है। रॉक पेपर शूट। ये फिनिश कर लेता हूँ मैं। मजा आ गया। रॉक पेपर सीजर शूट, रॉक पेपर शूट। कुछ ना भाई, कभी प्रैक्टिस करके आया क्या तुम? मैं कहा था ना अगली बार आऊंगा जीत के जाऊंगा। रॉक पेपर सीजर शूट, रॉक पेपर शूट। अरे थैंक यू मेरे भाई, ये तो सब खा गया है। रॉक पेपर सीजर शूट, रॉक पेपर शूट। शिवरात्रि का जादू है मेरे भाई, शिवरात्रि का जादू है। रॉक पेपर सीजर शूट, रॉक पेपर शूट। नॉट द ऑल दैट। मैंने दिया। दोनों खाऊंगा मैं। क्या बोलते बेडू? रॉक पेपर सीजर शूट। रॉक पेपर शूट। बैक टू बैक किसे आ गया? मैं रॉक पेपर शूट। मैं इसी के लिए वेट कर रहा हूँ। चाउमीन। ना बेटा चीज पुल कितना लचकता है ये। लॉस पेपर शूट। वहाँ क्या करना है? मैं लो है ना। रॉक पेपर सीजर शूट। इसीलिए मैं लो है। चैली करता है मैं जीतता हूँ ना भाई। हाँ, ये चैली करता है बेन। रॉक पेपर शूट। कहाँ गए? यही खा सका खाने का, ये बहुत टेस्टी है। एक बाइट में खत्म कर देते हो भाई। रॉक पेपर शूट। अरे बाबा, एक बार ओनली वन बाइट है। वाह क्या खा लिया भाई। रॉक पेपर शूट। साला वो तो हिंदी है ना साला। मजा आ गया। तो देखते रह गए रे। रॉक पेपर शूट। ठीक है, क्या हो रहा है भाई? मजा आ गया। हमें भी थोड़ा मजा करना। रॉक पेपर शूट। और मजा। इसीलिए वेट कर रहा हूँ। रॉक पेपर सीजर शूट, रॉक पेपर शूट। बैक टू बैक। मुझे गेम समझ में आ चुका है भाई। रॉक पेपर शूट। आ चुका है। कोई ना भाई, तुमको दे दिया मैंने। खाने का, खुजाने का, बत्ती बुझाने का। रॉक पेपर सीजर शूट। छोड़ दो भाई।
एक हाथ से नहीं जीत पाओगे। नाइस था। रॉक पेपर शूट, रॉक पेपर शूट। दे दिया भाई तुमने। साला सेब का तो मैंने खाया ही नहीं है, खत्म भी हो गया। रॉक पेपर शूट, रॉक पेपर शूट। सेब का जी आप इधर आइए। रॉक पेपर शूट। रॉक पेपर शूट। मुझे तो नेकेड बना दिया। रॉक पेपर शूट, रॉक पेपर शूट। मजा आया। रॉक पेपर शूट। Rock, paper, scissors shoot. Rock, paper, shoot. Rock, paper, shoot. Man. शुभरात्रि। कमिसन सब इसने सका दिया यार। रॉक पेपर शूट। चिंता क्यों करते हो भाई, मैंने दे दिया ना। एक खाऊंगा मैं भाई। रॉक पेपर सीजर्स शूट। जीत गया। मैं प्रिपेयर हो के आया हो भाई, तुम्हें क्या लगा? रॉक पेपर सीजर्स शूट। लास्ट गेम की तरह हार जाऊंगा। ये चाउमीन का बेचारा किसी ने नहीं खाया। रॉक पेपर सीजर्स शूट। मैं खाएगा अब, तुम्हारा पालो आए तो खाएगा। इसके बाद खाऊंगा। 100% इसके बाद जीतूंगा। लो ओके। बेट करते हैं ना। 100 नो। बेट पर तो खाओगे तुम। रॉक पेपर सीजर शूट, रॉक पेपर सीजर शूट। जो मैं बोलता है वो मैं करता है। मजा गया। मैं तो अब रॉक पेपर सीजर शूट। बैक टू बैक जीत गया दो पाल। हैट्रिक करेगा? करेगा। लो रॉक पेपर सीजर शूट। रॉक पेपर सीजर शूट, रॉक पेपर सीजर शूट। ओह फक मैन। हैट्रिक नहीं हुआ तेरा। सबका फिनिश हो गया। रॉक पेपर सीजर शूट। ओ भाई ये भी फिनिश हो गया यार। तुम्हारा हैट्रिक हो गया नहीं। ये मेरा दो राउंड जीत गया मैं। नहीं होगा रे, ये ऐसा होने नहीं देगा। तुम बोलो। नहीं होने नहीं देगा। रॉक पेपर सीजर शूट। क्या बोला था भाई, मैं ऐसा होने नहीं देगा ना। तू जीतेगा। हैट्रिक अब तुम जीतेगा। शर्त लगा लो। रॉक पेपर सीजर शूट। रॉक पेपर शूट। रॉक पेपर शूट। रॉक पेपर शूट, रॉक पेपर शूट। इस वीडियो के अंत तक एक हैट्रिक तो बनता है। मोमो खाऊंगा। क्या बोलते वीडियो बनता है। बनता है। ये फिनिश करते हैं, रात में खाते हो। ओके। रॉक पेपर सीजर शूट। इसमें हम एक पॉडकास्ट करते हैं ना। हाँ मैं तुम्हें कुछ पूछना चाहता हूँ। रॉक पेपर सीजर शूट, रॉक पेपर शूट। जीत गए। चलो लास्ट बाइट तुम्हारा ही होगा। मेरा है। तुम ही जीतने पड़ेगा। पानी दे दो। खोल के दे दो ना। फिर अभी देता हूँ। नहीं पिलाओ। लास्ट वन राउंड खेलते हैं। जो जीतेगा वो सीट अंदर। रॉक पेपर सीजर शूट। बात तेरी का ये लास्ट तुम्हें खाओ। तुम्हारा भाग्दा। मतलब भन के भन्नु यति नै हो गेम। यो चाउमिन चाहिँ अलिक धेरै दिएछ यार। एक प्लेट भनेको बहुत धेरै दिनु रहेछ एक प्लेटमा पनि। धेरै माया गर्छ तपाईँलाई। होस् लाग्यो है त्यहाँको मान्छेले। सबैलाई माया गर्छ मेरो दाले। धेरै दियो होइन, कति छ नि चाउमिन त एक प्लेटको लागि त यार। ठिकै छ चाउमिन चाहिँ ठिकै रहेछ, नट गुड नट ब्याड। लोकल स्टाइलको त छैन, ठिकै छ। लोकल त हुन्छ, लोकल हुँदैन। के सोध्छु भने चाहिँ सोध नि त। तपाईँले भ्यालेन्टाइन डे मनाउनु भएन चाहिँ तिमीले कञ्चन भन्यो, उसले चाहिँ मनाएको। तपाईँले मनाउनु भएन, मैले मनाउनु भएन। अब अर्को वर्ष त मिलेर मनाउनुपर्छ मेरोलाई। कसरी मिल्छ हो? अब मैले तपाईँले टिप्स दिनु न मलाई पनि। ए बाहिर रुममा भ्लग्समा नयाँ भिडियो सुट हुँदैछ। ए मिलेर बनाउने फेरि तपाईँलाई म होइन है, कस्तो फेरि हालिहाल्छु फेरि अहिले टिप कट हुन्छ फेरि। नयाँ भ्लग आउँदैछ, त्यसको लागि अब कल दिनु के हुन्छ कि
त्यो सुट छिटो हुँदैछ दाइकोमा अब कहिले कि त केही भन्दिनँ म छिटो हुँदैछ त्यहाँ चाहिँ कल्याण के हुन्छ कि भन्ने आश छ मलाई कल्याणको धेरै कुरा हुन्छ त्यहाँ के कल्याण कसैलाई मन पर्यो भने उसलाई मेसेज गर्दा पनि हुन्छ सेम डट कल्याण छ मैले के भन्नु खोजेको कि तपाईँले होइन सेम डट कल्याण छ यस त्यहाँ छ अनि मलाई फलो गर्न सक्नुहुन्छ मेरो पनि आइन 10% छ मेरो एउटा प्रोफाइल पनि छ जे नाम हो त्यो सर्च गर्दा नै आइहाल्छ मेरो त फलो गर्नु होला यसो राम्रो राम्रो केटाहरूले गर्दा हुन्छ अनि यो पछि चाहिँ अब भिडियोहरू चाहिँ दामी दामी खिच्नेछु रिलेटेड अब कन्टेन्ट हल्का बुस्ट गर्दैछु म हो सोचिरहेको छु अब कन्टेन्टहरू अब एक्सप्लोसिभ आउँछ है एक्सप्लोसिभ दामी दामी आउँछ रमाइलो फन टाइपको सोचिरहेको छु त्यसको लागि चाहिँ होल्ड गर्दै गर्नु यो चाहिँ यसो भाइसँग रमाइलो गरौँ भनेर मात्र हो भाइले अस्ति कहिले तपाईँको भिडियो कहिले आउँछ भन्दै थियो ठिक छ भाइ तिमीसँग खिचौँला भनेर भाइलाई ल्याएको मैले किन भाइसँग धेरै पछि खिचेको म अस्ति लास्ट भिडियो हेर्नु भयो गुड फुड भएपछि ब्याड फुड त्यहाँ भाइलाई मन पराइरहेको हुन्थ्यो इज फनी एन्ड अल भन्दै लेखिरहेको हुन्थ्यो अनि त्यही भएर त्यही हो भाइलाई मन पराइरहेको हुन्छ त्यही खुसी लागेको छ मलाई भाइसँग भिडियोहरू त आउँछ बिस्तारै बिस्तारै अब सबै केटाहरूसँग पालि भिडियो खिच्छु म योभन्दा अगाडिको अजिताईसँग भिडियो हेर्नुभयो होला त्यहाँ हामी रियाक्ट गरेको थियौँ हाम्रो फोटोहरू रमाइलो थियो पऱ्यो त्यहाँ मान्छेहरूले जे होस् थोरैले हेर्नुभयो तर सबैले इन्जोय गर्नुभएको रहेछ बहुत मजा थियो अनि त्यसपछि के थियो अब बिस्तारै अब युट्युब के हुन्छ नयाँ नयाँ कुराहरू निकाल्ने सो के निकाल्नु तपाईँहरू कमेन्टमा लेख्नु होला के निकाल्ने भनेर मैले लिक अनुसार चाहिँ दाइको कन्टेन्ट चाहिँ बवाल आउँदैछ अपकमिङ प्रोजेक्टहरू चाहिँ लिकबाट थाहा भएको मैले सोचेको त्यही नै हो भने चाहिँ होइन दाइ सोचेको अब हेरौँ कस्तो हुन्छ के आउँछ भने सोचिरहेको छु भइहाल्यो भने त राम्रो हो सबै त पैसाको खेल त हो नि केटा अडियन्सलाई नि मजा केटी अडियन्स नि मजा टाइपको भिडियो अब के कस्तो त बुझ्नुभयो होला बुझ्नु नबुझ्नु त बिस्तारै बुझ्नुहुन्छ तिमीसँग के छ नि अब रुमबाङ भ्लग चाहिँ एडिटर भयो कि अझै जुनियरमै छु तिमी एडिटर भइसक्यो नि दाइ म त तर बिन्डुलेकै भयो नि टेन्सन भएर छ दाइ मलाई रुमबाङ भ्लग त कहाँ भएको छैन भ्यालेन्टाइन डे नि मनाइएन किन हो मनाएर के हुन्छ तपाईँले बुझ्नु हुँदैन नि दाइ यो हो नि भ्यालेन्टाइन त पच्चाहरू मनाउँछ किन बनायो नि होइन 5 वर्ष बनाएको अनि 5 वर्ष बल्ल निस्केको यो भाइ सुत्दैन रहेछ 5-3 बजीतिर रिल्स पठाएर चाहिँ मजाले रिप्लाई गर्दै बसिरहेको थियो रियाक्ट गर्दै बसिरहेको तपाईँले चाहिँ 3 बजी रिल्स किन पठाउनु भयो भनेर म सुतिनँ नि म त हिजो सुतिनँ नि दाइ हाल्ने गर्दा सुत्न गाह्रो हुन्छ है मेरो चाहिँ हिजो के थियो क्या डेटिङ डेटिङ भनौँ न डेटिङ अनि भर्खर बनाएन भनेको होइन ए दाइ क्रिस क्रस नगर्नु न म आफै कन्फ्युज भएँ के भनौँ भएर अझै अस्ति शिवरात्रि अलिअलि मनाइयो कसँग तपाईँलाई सेपरेटली पठाउँछु यो अब चाउमिन चाहिँ हाम्रो वेस्ट हुँदैन कि हुन्छ होला अब सरी गर्दैछ धेरै उसले पनि भात खाएर आएको रहेछ मलाई यति खाएर अगाइसकेँ म आजभोलि धेरै कम खान थालेको छु त्यही हो अनि यति भन्दै मलाई चाहिँ हिरो देखेर होला लेखेर के भन्नु छ नि भनौँ लास्ट शब्द भन्थ्यो लास्ट शब्द के भन्छु भने म प्लिज स्टे ट्युन्ड सब्सक्राइब लाइक सबै गरिदिनु होला स्टे ट्युन चाहिँ एकदम भएर हाम्रो आयन दाइले नि फलो मलाई पनि फलो गरिदिनु होला इन्स्टाग्राम आइडी त्यही ट्याक्ट म लेख्दिनँ मैले भन्नु SAME_KALYAN मेरो इन्स्टाग्राम आइडी दाइले गाह्रो हुन्छ टाइप गर्नु म गरिदिँदै त हो दिदी कस्तो गर्छु जस्तो गर्छु त ए यो यति भन्दै आज भिडियो सघाउनेछु सर्ट एन्ड स्विट भिडियो थियो होप तपाईँहरूलाई इन्जोय भयो होला सी यू सुन बाई बाई लभ यु फ्याम भाइ त यो खाना चाहिँ सब वेस्ट भएन है यो भाइले सब खाइदिन्छ यार आमामा 3 घन्टा लाग्यो खानु दामी हान्दो रहेछ हान्नु त भोक लागेन भन्थे खाना खानु पाप हो नि त मेरो दाइ होइन भाइले खाना चाहिँ दामी खान्छ यार हाम्रो ग्रुपमा सबैभन्दा धेरै खाना दामी खान्छ यार तिमी अस्ति भात चालिसमा किन गएनौ यार भाइ भात तिमी जित्दो रहेछ नि 100 है जानुपर्छ कि चान्स हान्न मात्र भयो भने सेकेन्डसम्म त हुन्छ तिमी 1.5 लाख पा भयो त दाइ फर्स्टसम्म है सेकेन्डसम्म तिमी 100 हुन्छ यार भाइ कसम पनि है दाइ गइन यो चाहिँ ब्लुपर है फर्स्ट हुनलाई फर्स्ट हुने मौका दिएको हो मैले दाइ ल सक्यो